गौने हरी कन्यास। हाँ ये कुछ निमन बा से जे पर कैसे बैठल जाला तू बैठा ना मान लो कि तहर बोला मुआ गेट से बोहरी बड़े इंतजार करत तारू ट्रैक्टरवा में नहीं खुद देखले। हां इंतजार करते रहे दूध मार के हंस हंसे कने के सीरियस रहे हे तरी ठेहुनावा पे हाथ रखे ना बुझाला ट्रैक्टर पर कैसे दो साजन कब घर आओगे लिखा रहा है ओ पीछे तरी ना आ ही दादा ओहो ठेवना पर मुड़िया रखला चला बगल में चिमनी में ईटा धोवा निकाल से अरे वो चूल्हा बेकार बा जोना में ताव नहीं खे पड़ोसी बेकार बा हां जेकरा से लगाव नहीं खे हां जी मेहरारू कैसन जेकरा में छाव नहीं खे और कलाकार कैसन जेकरा में भाव नहीं खे अभी हंस के नहीं खे सीरियस पहला बार मान ली तार बोलो मुआ ओहो केसर के दूध पी के तहरा भी आवता रे धीरे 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 अब मने मने तू सोचा तारू नु कि ये भगवान लखी शर्मा के जब हम नाच देखे जाएंगे हां अपना पिताजी से चुप रहे तो हमें जोकड़ के बड़ी भूमिका रहे पारो रानी गीता रानी बिजली रानी बरखा रानी चांद रानी के हिट करावे में। अब हमनी के कहब जे के सखी तार बियाह हो गई तो गाना गा देव जे चित्रंजन चाचा लखी शर्मा में बड़ी भूमिका सखी पूछे कि कहो ए सखी ताहर मर्दा कैसन मिलल बा तो दूसर का सखी कही कि मत पूछे सखी बड़ा कसाई बा तो फिर सखी कही काहे सखी भैंस मोर दाव मारे लका लखी शर्मा को हमार ना दूसर का पूछी कि मत पूछे सखी बड़ी मानेला तो कहे सखी उपनार ना धा चढ़ावत होई कि ना तो ना सखी मत को हम मुआ के रखले बा बाकी बड़ी मानेला पहिले राते बड़ी मन ले बा तो लखी शर्मा को कहता कि तब तक खूबे कुपड़ कबर ले तई ओहनी के भाव हो हम मान ल कि नायक बनी आ तू नायिका बाड़ू तो कहे के बा जब पसी जबे न कइल तनी होरा बेकार भइल आए है सुहाग के लाजे ना रहल तो सिन्होरा बेकार भइल जब पसी जबे न कइल हां तनी होरा बेकार भइल सुहाग के लाजे ना रहल तो सिन्होरा बेकार भइल अब मोजराइल मन तो हम ढेर ढेर देखनी बाकी पाक के अठियबे न कोइल तो टिकोड़ा बेकार भइल लड़की कहतिया का कहलिया कि आज हो पहिला मिलनवा कहने बड़े बेकी तिवारी 2 बजा देले बनी एगो और निमंत्रण बा मान लो निमंत्रण ना पूरा तो हमरा के हके आई कोई ना होली मिलन में हमरा के यहाँ लाखों लोग आवेला सोनू बाबा तो हम गइल बनी उ लोग के यहाँ तब न आज हम विकास भैया के यहाँ बनी तो यो हमरा खाती आई तो प्यार बनावे में बड़ी समय लगेला पंछी हमारे अंग अंग गुलाब नियन खिलल बाबा वाह सुनी सुनी भगवान भगवान अरे जन बिहान होके दी सुहाग रात के समय बता लड़की कहतिया का कहतिया तीना हो जा उठ जा तोरा बुझात नहीं ई बुझी सुनी सुनी भगवान भगवान अरे जन बिहान होके दी मालकी 2 बाई 2 के चौकी बा हां हम यही जे खड़ा बनी तो कौना तरी वो एक्टिंग करो रितेश पांडे के गीत में यह ताने रहली जे जाए चंदा ले आव खबरिया कैसन बाड़ी हमार प्राण हो तू ही एक्टिंग कइले बाड़ू तो तनी हमरो के दिखावा चाहे सिखावा अति सुंदर कि आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी
सेंटरिंग वाला भाई काल से जानता रह हर खेन भैया का कहिलो का कहिलो कि हे अल्लाह मालिक हमरो के गायक के बनावो कि गोलू भैया बड़ी तहरा माजा बा कवन हे अल्लाह मालिक हमरो के गायक बनावो कि तनी एने ओने हम हूं कोली बाकी बड़ी में कष्ट बा जनता का संगीत संगीत हो हां जी संगीत संगीत हो कोनो लड़का के खेल ना हो